ما سائن جی خدمت میں گزارش کنم تا جمعیت علماء اسلام ضلع خیر پور جے زیر اہتمام تحفظ ختم نبوت جے پروگرام میں خطاب فرمائیں. الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين وعلى آله الطيبين وأصحابه الطاهرين. قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: أعوذ بالله من الشيطان الرجيم، بسم الله الرحمن الرحيم. ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين. وقد قال النبي صلى الله عليه وسلم: أنا خاتم النبيين لا نبي بعدي. صدق الله العلي العظيم وصدق رسوله النبي الأمي الصادق الأمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. قابل احترام موجہ محترم دوستوں، بھائیوں، بزرگوں، جمعیت علماء اسلام خیر پر جے قیادت کے اجی جے ختم نبوت ناموس رسالت ریلی جے انعقاد تے دل جے گہرائن سے مبارکباد پیش کریاں تو جیترو مجموع مجھے سامو آئے ایتروئی مجموع اسٹیج جے پویا ہے اے رستے میں ایتروئی مجموع پروگرام جے شرکت کا پو واپس روانی تھی دے ماں اسی رہے ہو دعا کریاں تو اج جے نسبت ساہتا جماعت سے آئے ہو ان نسبت جے تحت سبحانے قیامت جے دی اللہ تبارک و تعالی تمہیں اساں سبنی کے مدینے جے میر جے ختم نبوت جے جھنڈے جے ہیٹھا جمع فرمائے. مجھے محترم دوستوں، بھائیوں، بزرگوں، جناب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن فرمائیو مسلمان گنہگار تھی سکے تو مسلمان بے غیرت نتو تھی سکے. اج اساں ہتے جمعین نیت سا کیا ہو تاجدار ختم نبوت سرور کونین سرکار دو عالم صلی اللہ علیہ وسلم دے خدمت اقدس میں دے پیغام دے سنو تو اساں جے مدینے جامیر اساں منیا اتھا گنہگار رہیو، منیا اتھا عیبدار رہیو، منیا اتھا سیاہکار خطاکار رہیو، منیا اتھا بدترین مجرم رہیو، پر مدینے جا سائیں اساں بے غیرت نہیں، اساں بے غیرتی جو درس نہ ہے پڑھو، بے غیرتی جی زندگی گزارن نہ ہے سکھی. ایک گندک کپائے فلوں تھا دین اسلام جے دشمنن جے سامو، مسجد مدرسے جے دشمنن جے سامو، داڑھی پٹکے جے دشمنن جے سامو، ختم
नबुव्वत जे दुश्मननि जे साम्हूं झुकाए नथा सघूं भाईअ जे फंदे ते बि चवंदासीं त कादियानी कल्ह बि काफ़िर हो कादियानी अॼु बि काफ़िर आहिनि कादियानी क़यामत जे सुबुह ताईं काफ़िर रहंदा नारे तकबीर गुलामी रसूल में गुलामी रसूल में। और आज के इस अजीम इज्तिमा से मैं मुल्क के मुक़्तदर कुव्वतों को भी पैगाम देना चाहता हूं पाकिस्तान भी हमारा है पाकिस्तान के इदारे भी हमारे हैं पाकिस्तान बनाया भी हमने था अंग्रेज को भी हमने भगाया था पाकिस्तान को भी हम बचाएंगे फौज हमारी है हम फौज के हैं फौज के शाना बशाना खड़े होने का मुल्क की सरहदात के हिफाजत के लिए वचन और अज़म करते हैं मेरे कायद मौलाना फजलुर रहमान ने कहा था कि पाकिस्तान पर खुदा न खास्ता कोई बुरा वक्त आया तो पैंट शर्ट वाले डूबते हुए नहीं मिलेंगे अफवाज पाकिस्तान के साथ मुल्क के इंच इंच की चौकीदारी करेंगे तो जमीयत उलमा इस्लाम के ये अबाबिल करेंगे नारे तकबीर। मुझ तक ये मालूमात पहुंची थी जो मैंने मुख्तलिफ प्रोग्रामों में शेयर की और मुझे फिर मेरे कुछ हमदर्दों ने बताया मेरे कुछ दोस्तों ने बताया कि आप तक शायद कोई गलत मालूमात पहुंची है फौज में कोई प्रमोशन नहीं हुआ फौज में कोई प्रमोशन नहीं दिया गया मैंने हमदर्दों को कहा हम भी यही चाहते हैं अगर वाकई ये हकीकत पर मबनी है कि फौज में कोई प्रमोशन नहीं हुआ तो हमें अपने अल्फाज वापस लेने में भी कोई हर्ज नहीं होगा लेकिन अगर ये हमारी तशवीश दुरुस्त है कि फौज में प्रमोशन हुआ है तो इन मुसलमानों के जज्बात को आपने इन मुसलमानों के जज्बात को आपने मुतमईन करना होगा मैं आज इस अजीम खत्म नबुव्वत रैली से जहां फौज पाकिस्तान पर एतमाद का इजहार करता हूं वहां पाकिस्तान के हुक्मरानों को भी बताता हूं पाकिस्तान के इक़्तिदारों को भी बताता हूं मुक़्तदर कुव्वतों को भी बताना चाहता हूं सब कुछ बर्दाश्त कर सकते हैं खत्म नबुव्वत पर हमला बर्दाश्त नहीं कर सकते कायदियानियों को बर्दाश्त नहीं कर सकते ये धरती गुलाम अहमद के पैरोकारों की धरती नहीं ये धरती मोहम्मद अरबी के गुलामों की जागीर नारे तकबीर कादियानी जहामिन थे कादियानी नवाज हुकूमत थे लगे थे तो थकिया पिया हो तहांजे इल्म में आ मां पंहिंजे घर में का तकरीब छड़े करे निकतो हाँ तहांखे ख़बर आ मां पंहिंजे घर में पंहिंजी तकरीब छड़े आयो हाँ पंहिंजी भेण जो निकाह पाण पढ़ाए रुखसती का बगैर निकरी आयो हाँ तो शादी थींदी रहंदी खत्म नबुव्वत जी चौकीदारी वधीक लेकिन तहांजा जज्बात कायदियाननि ताईं न कायदियाननि के परवान चढ़ाइण वारनि ताईं पुॼाइण तो घुरां उन्हनि खे ॿुधायो त कायदियानी पाकिस्तान जे आईन जे मुताबिक़ बि काफ़िर आहिनि कायदियानी इस्लाम जे नस्ल जे मुताबिक़ बि काफ़िर आहिनि सब कुछ बर्दाश्त करे सघूं था गुलाम अहमद कायदियानी जे पैरोकारनि खे बर्दाश्त नथा करे सघो हे मुल्क तव्हांखे गुलाम अहमद जे पैरोकारनि खां पाक करणो पवंदो हिते राज कंदा त मोहम्मद अरबी जा हे गुलाम गुलामी रसूल में कायद हमारे कदम बढ़ाओ हमारे कदम बढ़ाओ
अजाई न कह वधी के मां केड़ो कदम वधाया हाणे कदम तहां के वधाइणो आ अज मां सां वचन ऐं वाइदो कयो ॿई हथ बुलंद करे वाइदो कयो त ख़त्म नबूवत जी चौकीदारी जे लाइ नमूसे रिसालत जे लाइ नमूसे सहाबा जे लाइ मस्जिद मदरसे ॾाढी पटके जे लाइ जेकॾहिं सिर घोरणो पियो त कंध कपाए छॾींदासीं नबी की इज्जत और हुर्मत पे मरना ऐन ईमान है सरे मक्तल भी उनका जिक्र करना ऐन ईमान है डराता है मुझे क्या तारो रसन से अरे नादा नबी के इश्क में सूली पे चढ़ना ऐन ईमान है अजो लट्टो अटो त कस्ती वियो गरीब जो चीण त जंजाल कयो वियो आम माण्हू ॿिन वक़्तनि जी मानीअ जे लाइ त परेशान आहे गरीब इज़त सां बचे जे पेट पालण जे लाइ त परेशान आहे अॼु मुंहिंजे समाजड़ी सिंध ते धाड़ा सिंध जे वफ़्त ते धाड़ा सिंध जे मासूम न्याणियुनि जे इज़तुनि ते धाड़ा थर जे कोहिस्तान जे ज़मीनुनि ते धाड़ा अज सब कुछ लुटिजी ऐं फुरजी वियो आहे ख़ैर परवारो बचियो ईमान आहे ईमान हाणे असांजे ईमान ते धाड़ा छा तव्हां पंहिंजे ईमान ते धाड़े जी इजाज़त ॾींदव अज ख़त्म नबूवत ते धाड़ो अज हज़रात सहाबा इकराम जे इज़्ज़त ऐं नामूस ते धाड़ो अज हिक रात में 29 मस्जिदनि ते धाड़ो सब कुछ लुटिजी ऐं फुरजी वियो बचियो ईमान आहे हाणे असांजे ईमान ते धाड़ा अॼु मां सां उहे दोस्त मुड़साणो वाइदो कनि जेको सिर ॾेई सघे जेका सिर ॾेई सघनि तव्हां जमीयत उलमा इस्लाम जे शाना बशाना हलंदव दीन जे लाइ निकिरंदव इस्लाम जे लाइ निकिरंदव ख़त्म नबूवत जे लाइ निकिरंदव नामूस सहाबा जे लाइ निकिरंदव मस्जिद मदरसे दाढ़ी पटके जे लाइ मैदान ते निकिरंदो पाकिस्तान जे लाइ निकिरंदो समाजड़ी सिंध जे लाइ निकिरंदो गरीबन मिस्किनन हारिन ऐं मज़दूरनि जे लाइ निकिरंदो 26 तारीख़ मौलाना फज़लुर रहमान 26 मार्च ते इस्लामाबाद सॼो हलंदो कूड़ ख़त्म नबूवत जी रैलीअ में अॼु जुमे जी रात आहे साईं हज़रत क़िबला मौजूद आहिनि मांखे उम्मीद आहे ख़त्म नबूवत जे निस्बत जे करे अॼु जो हे प्रोग्राम मलाइक बराए रास्त मदीना मुनव्वरा पहुचाईंदा मांखे पक असां सरदारनि भोतारनि खाननि ऐं नवाबनि जे करे अल्लाह जो कसम न आया आहियूं मदीने जे मीर जे इज़्ज़त ऐं नामूस ते करे आया आहियूं अॼु असांजो प्रोग्राम बराए रास्त मदीना मुनव्वरा इंशाअल्लाह पहुचंदो अॼु तव्हांजा हे जज़्बात मदीना मुनव्वरा पहुचंदा हूंदा तव्हां मैदान ते निकिरंदव इस्लामाबाद हलंदव जेका कूड़ो वाइदो ॿेली हिन ख़त्म नबूवत जी रैली में मां कूड़ो वाइदो कोई न करे जेका मां हलंदा मुड़स माण्हू थी हलंदा घर छॾींदा कफन ॿधंदा उहे हथ खणो तव्हां सां कहिड़ा कहिड़ा इस्लामाबाद हलंदव يكوك تكيتيرك خنجرك تكيا يكوك تكيتيرك خنجرك تكيا يبوك تديهيرك او ترك تكيا فهمن جا مقامن میں ستی پجا مگرجے یا قوم اتھی پئی تپو محشر تکیا ایک دفعہ بیہر خیر پر جماعت کے جمیع تہنن جیالن کے خراج تحسین خراج عقیدت اے بنی حتنسان خراج محبت تو پیش کریاں سائیں صدائیں کریم تھے زند شکار دوست مٹھا دلدار عالم سب آباد کریں زندگی باقی ملاقات باقی وما علینا الا البلاغ